राम राम सा, मूं सिंगर सुकन्या माली। आज रो मारो व्लॉग है तोमणिया रे हाथे छेड़छाड़ी नी। तो मैं आज गया हूँ पंचेरी। पंचेरी रा धोरा ती थोड़ा अजी गया हो धकान, तो वटे मोने एक मस्त देखोणी मोटी लीलगिरी। तो मैं जा रिया हो लीलगिरी रे नीचे, लीलगिरी रो सोयो है खूब गहरो। तो मैं गहरो सोयो देखिन हाली रिया हो, थे तोमणिया देखिन हजमिया रहो कि मैं आविन काव लेवा जाई रिया हो। विशाल रे पाड़े है मोरे वर्तनिया, अन मैं गिरियो है तोमणियो, क्योंकि तोमणियो तो आपे कणे ही हाथे विश्वास करो नी कि तोमणियो आविन खूब कीमती चीज है। आ एड़ी भारी चीज है कि अने अवेरवा वाळो अवेरे हके। तो मैं गिरियो है तोमणियो, मैं उतरी रिया भाकर ती नीसा। कम से कम गाड़ी पार्किंग कीधी है वटा ती है आधो किलोमीटर ऊपर। तो मैं जाई रिया हो वटे, जाता जाता रस्ता में देखो केवड़ियो रो झाड़। तो मैं देखियो केवड़ियो, मैं पहली बार देखियो केवड़ियो रो झाड़ एड़ू विये करीन घणा ही नीचे खरियोड़ो है, नेनको छोकरो ने डू लागे जे झिलाड़े वेवाळो केवड़ियो। तो मैं देखियो झाड़ ने मैं हालिया धके, धके जाता बिस्टे तो है सब टी घेरो तावड़ो, एक ठिकाणे है जबरदस्त सोयड़ो, तो अटे है मोटू लीलगिरी रू झाड़। मन लागो है नीबड़ो, पण फाइनली नीचे आवीने देखियो तो आ तो है लीलगिरी। तो मैं आया लीलगिरी रा झाड़ नीचे, मैं आवीने तोमणियो बीजो धोइन मेलियो नीचे। हमें विशाल भाई ने मासोजी लावी रिया इटाड़ो, खंडा दिखिया मोटा मोटा, तो मैं लावीने मोड़ी रियो सूलो। तो हूँ तो बैठी लूँ वीडियो, ए लावे सूलो बनावा वास्ते भाटा, तो मैं आवीने भाटा मोड़ीने बनावी रिया सूलो। लीलगिरी नीचे घेरो सोयो है, तो अटे बनावियो मैं सूलो। बळीतो बीजो सब अटीस पड़ियो है, कटे अळगो जावा री जरूरत नी। आरणियो सोणो ही मस्त पड़ियो है। तोमणिया ने मेलो रो माथे, पसे सोणो री बात, तो पसे सोणो ने होजीन लावियो। पेला दाळ बीजी माथे परी मेलो, तो पाड़े पाड़े हिंती रही, पसे मैं करो बीजू काम। तो मैं आवीने तोमणियो माथे मेले रिया हो, तोमणिया धोइन मस्त पाणी मेलियो रू माथे। चूल्हो आवीने आवणो दोरो है, हवा घणी वाजी री है, हवा वाजी री जोरदार, ई तो तावड़ो है, पण हवा है गहरी। चूल्हो फाइनली हमें बणियो रो है, चूल्हो रेडी हुओ तो हमें लावो बळीतो, सेतावो चूल्हो। मोरो बीजो होजवा री जरूरत नी, ओड़े दोड़े घणो ही पड़ियो लीलगिरी रो पोनड़ो। हमू मैं तो बोरीने कीधो थोड़ो अळगो, विशाल भाई लया करपा, हमें सेतायो चूल्हो। चूल्हो आवीने सेतावो वणती पेला रो धो तोमणियो, दाळ परी पलाड़ो, तो लाइए पंचमेल दाळ मिक्स वाली, तो मिक्स करीने लाइए दाळ, मसूर दाळ, तूर दाळ, मोगर दाळ, मूंग दाळ, सणो री दाळ, सब मिक्स। विशाल ने आवे हसनो के मासी तोमणिया रो राखजो ध्यान। तो मैं आवीने तोमणियो धोयो, लाई मैं नोमो पाणी, बे लोटा पाणी मेलियो, मैं हाँ तीन जणा तो कमीस वणावा, घणी तो गर्मी री दाल ही भावे नी, पण दाल रोटा शोके शोके भावे ही, आपणे काके सूला मातला। तो मैं आवीने मेलो दियो माथे पाणी, तोमणिया घालीने मेलो माथे, जतरे पाड़े परी पलाड़ा दाल, दाल आवीने पलड़ी उड़ी वई तो जल्दी ही नहीं है। तो मैं आवीने दाल में नोमो पाणी, दाल पलाड़ी मेलो, आ भालो परी मिक्स दाल। थे आवीने वीडियो पूरो देखजो, जर थाने ठा पड़ी के दाल रोटा केड़ा वणिया था। पूरो वीडियो नी देखियो तो पछे ठा ई नी पड़े कि दाल तो पलाड़ी थी, वणी काटा केड़ी थी। तो वीडियो थे आवीने पूरो देखजो। मूं आवीने दाल पलाड़ी री हूँ, वटीने आवीने एक अड़े बळीतो बीजो मारो विशाल भेलो करी रियो है। अने हमें आवीने मैं लगावियो सूलो, सूलो आवीने हवा घणी है जको सेतन नी वे रियो है। बे तीन एक मासिस नोकी है माय, हम नोको यो लीलगिरी रो पोनड़ो वंती सूलो एकदम फट देन परो सेते ही है। सूलो सेते तो मेलो माथे दाल, सूलो तो सेतियो, हमें मेलो माथे तोमणियो, तोमणिया पाणी मेलियो, पाणी वेई गरम, जतरे पाड़े करो बीजी तैयारी। मारो विशाल तो भाळवा ढुकारा है फोन, ने मासोजी शूटिंग। हमें आवीने चूल्हो तो जोरदार सेतियो, हमें पाड़े परो मोळो आटो, दाल पलड़ी री है, पाणी गरम वे रियो है, जतरे मूं मोळो रोटो रो आटो। तो रोटो रा आटा वास्ते मैं नोकी माय लूण, थोड़ी माय नोकी सोजी, सोजी वेई तो रोटा वेई मस्त पोसा। तो उण वास्ते मैं सोजी नोकी है, कीधु मिक्स, हम माय नोको तेल। तो तेल तो मैं लाई मूंगफली रो सीधी मारवाड़ी रो, तो सीधी मारवाड़ी रो तेल, मसाला बीजा सब मैं वही यूज कीधा है। तो थे आवीने जरूर लावजो कि मसाला आवीने खूब मस्त है। एकदम मरसो, बीजी हळदर, धोणा, राई, जीरू, सब आवीने देसी है। पर मशीनों में पीसीयोड़ो नी है, रोमदस्ता में जो खोरणिया में खोड़े के वे खोड़ियोड़ो है, तो वणती आवीने मसाला खूब मस्त है, क्योंकि मसाला बळे नी, ताजा रहे एकदम। तो मारो विशाल भाई अटे करी रिया है दाल री तैयारी, लसण सोली है, टमाटर काटियो, मरसो धोई रिया है। विशाल भाई मरसो ती आवे बीज को पकड़ी हाथ में कतरनी, ने माविन कूटवा टूका लसण, मूं पाड़े मोळे रियो आटो, क्योंकि दाल माथे मेली, दाल ही नहीं जतरे वणावयो रोटा। तो हमें विशाल भाई कूटी मरसो री चटनी, मैं धोई दाल, क्योंकि दाल आवीने पलाड़ीने मेली थी गळवा वास्ते। तो हमें दाल आवीने गळी री है, तो मैं आवीने धोई, धोईने ले अने मसाला करो परा माय मिक्स। तो सीधी मारवाड़ी रे जो मसाला है, वने आवीने सबोरी जीभे, तो वे आवीने खराबी नी वे, ढळई नी, ठार बीजो आवे नी, क्योंकि ये आवीने डब्बा में लेवा री जरूरत नी है। तो मैं आवे डायरेक्ट काटी अने जीभ खोले सीधा मसाला नोकिया माय अने दाल में कीधी मिक्स। आपे तो घरे की तड़का ने बीजा ने कतरा दियो तो ही दाल हाई नी वेती है। अने तोमणिया में जो सूला माथे वणावो वा दाल एकदम अलग ही वे। पासा सीधी मारवाड़ी रा मसाला अने तोमणियो अने सूलो। तो वाह वाह, काव दाल वणी थी। तो मैं आवीन आ मसाला मिक्स, आ है पैकिंग। तो पैकिंग आवीन प्रॉपर करीन मेलो तो ढळवा रो टेंशन नी। दाल कीधी मैं मिक्स, विशाल भाई कूटे रिया, पाड़े दाल में नोकवानी चटनी, मरसों, लसण। मैं आवीन दाल ने मिक्स करी अने कीधी रेडी। आ है सीधी मारवाड़ी रो बॉक्स, ये है तेल, हरियो तेल, राई, जीरो, हळदर, लूण ने छोड़ीने सब मसाला आए। तो मैं आवीन कीधा दाल में मिक्स, जतरे मारे पाणी गरम वे रियो है सूला माथे, आग तो बळी री है जोरदार, क्योंकि बळी तो ही हुको तो तावड़ो ही है घणो, हवा तो खूब है पण आग आवीन जोरदार वे री है, क्योंकि गर्मी रा तो तैयारी बळी तो जल्दी सेते। तो पाणी तो आपणे फटाफट गरम वू रू है। तो हमें आवीन मूं ओरू दाल, तो माय मसाला बीजा नोके ने तेल नोके ने दाल ने कीधी मिक्स, क्योंकि अठे तड़का बीजा देवा नी जवरा है, ऊनो पाणी वे तो सीधी ओरो माय। विशाल आवीन चटनी कीधी रेडी, मैं नोक्यू माय जीरू, थोड़ू जीरू नोके ने वरे परो कूटो, पसे जाओ ओरवा। तो हमें आवीन फाइनली पाणी गरम वू रू है, तो माय ओरो दाल। पाणी वो ढकणो नीसू मेल तो इसमें ओरी दाल। विशाल ने मासाजी रमे रिया है डांडिया, टाइम पास करे। मैं आ दाल ओरी, हमें आ दाल हिंदतो तो कम से कम लागी आधो घंटो, जतरे करियो पाड़े रोटा। तो रोटा तो करना है वे काकी सोणको माय घालीन वे खरमा। तो मैं आवीन कीधी चटनी तैयार। हमें टमाटर काटिया, टमाटर काटे नोकी माय लसण अने मरसो, सब कीधी मिक्स। मिक्स करे परी अने हमें नोकियो माय दाल हिनवा ना આવી जरे। तो दाल आवीन अध हिनी हुई री है। हमें माय नोकियो टमाटर ने લીલી મરચો, अटे आटो मोळीन मेलियो रो तो हमें परा वणावो रोटा। रोटा घणा मोटा नी वणाया है, मीडियम ही वणाया है। तीन जणों रे छह रोटा हुआ तो घणा ही हुआ। अटे आवीन आकली री है, हमें आवीन लाइयो सोणको, सोणको लावीन माय घालियो रो। आरणियो सोणो मस्त आवीन खीरे हुआ है, जोरदार बादे। हमें माथे खादरो खणीन विशाल भाई मोरे वणावी रिया है रोटा। तो रोटा या माय हम धरबे, रोटा धरबे तो एक 10-15 मिनट में परा ही नहीं है। कुकर रा रोटा करती रोटो रो टेस्ट मस्त आवे। तो मोरे एक पाड़े दाल हिने री है, एक पाड़े रोटा हिने रिया है। विशाल भाई करे आगा न पासा, सोयड़ो ही घणो ही मस्त है। तो आवीन बेन लीधो व्योमो, अजी तो विशाल भाई करपा वीणे रिया है, मोटे धोऊं वासण। आवीन पूरो रन पड़ियो, कटे कोई नी देखातो, मैं तीन जणा आराम थी वणावी रिया खाणो, ये रोटा हिना रा है। विशाल भाई तो करे आगा न पासा, दाल ही हिनी, मैं तो लाई सटाई पाड़े लावीन मेली दाल, हमें लावी रोटा, रे हीकिया में खीसिया, एक तली मरस, मरस ने आवीन तली ने हेकी है खीरो माथे, खीरो माथे हेकियोड़ी मरस आवीन मस्त वे। तो मैं आवीन एक मरस की खीसिया हीकिया, ये जतरे हिनारा रोटा, तो रोटा ने लियो मैं रुमाल में, विशाल तो मेलियो खीरा रे माथे, रुमाल रे तो पड़ी फोड़ू। अरे हाथ बळे, हाथ बळे, नोकिया रे माथे रोटा लीधा, रोटा ने ले, अने एकदम हेरिया, तो एक फोड़ू तो पाड़ी ऊपर नवो टवाल बाळियो ने हमें हंसे, टवाल बळियो रो। बळता बळता रोटा नोकिया माथे, आ तो गर्मी बापड़ो नी बळे टवाल। बे जणा चेक करे का वो रुमाल रे। हमें लीधा माथे रोटा, रोटा ने लेन कीधा आगा न पासा, आगा पासा करीन वोनी न खेरी, क्योंकि रोटा रे तो आवीन वोनी, में कोयलो भी तो रोटा आवीन वोनी घणी सेटे, तो वोनी तो साफ करनी ज पड़े, नी तो रोटा पेट रे माय जाइन गड़बड़ परी करे। तो रोटा ने लीधा एकदम थाली रे माय, टवाल लीधो अळगो, थाली में लेन थोड़ा ठारिया, ठारे परान पसे लीधा टवाल में, टवाल में लेन खेरिया, खेरिया रे पुटी रोटा ने खावा री बात। तो थे आवीन व्लॉग ने पूरो देखजो, जरता ठा पड़ी मोर रोटा दाल केड़ा था। थोड़ी जीमणा वे तो सूला ने तोमणिया मायली दाल जरूर जीमवा आवजो। तो अटे मैं रोटा ने आवीन रुमाल में लेन आया, लावीन खेरीन सपा वोनी, पसे मैं न विशाल बैठो रोटा सूरवा। तो रोटा कीधा रेडी, my नोमी दाल, माय सोयू नींबू, कोदा, टमाटर सब काटे ने पाड़े कीधु सलाद रेडी। हमें मैं खाऊं। तो थे जीमो तो पधारो सा। राजस्थानी दाल अन रोटा, वही देसी सूला माथला। खाई ना लियो घरे, वळे मळियो नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।